श्याणा। हाँ। सावन लाग लिया है, चौथ होगी आज। फिर? कोथली पहुंचाणी है घणी छोरी की। हाँ, आज तारीख होगी 6 जुलाई की, अर चौथ लागी तड़कै पाचम। टिकराणा बाबा का मेला भरेगा तड़कै। अर सामण लाग गया छोरी की कोथली पुचाणी, इन टिंगरां नै कह देना है। कितनी बार कहूँ, उन्हें सुणते तो कोनी वे। अरे अशोक, ओ संदीप, ओ छोरियो, अरे शर्म नहीं आंदी के तमने? बाबू। अब भाई कित था? आड़े था मैं तो, वो कटिया काट रखा तन्ने। अड़े ही होंदा ना तो एक रुक्के में आ जांदा। अड़े ही था मैं तो। आड़े था। के मैं झाज छूट गया जाऊँ। आ जाऊँ। बेबे की कोथली कौन सा दे के आओगा? अशोक दिया होगा, मन्नै जाणा सै किते काम सै। ये हो गया इसने तो काम इब तै पहला, सुण लियो इनकी। अरे अशोक, ओ टिंगरे। ये वो कौन सा सुणेगा, वो इसते भी चढ़दा है भाई। तो उरा रे। बाबू, के कारा काट रखा है? कारा भाई, अपणे बेबे की कोथली दे के आणी, सारी छोरी अपणा अपणा बाट देखै कोथलियां की। बाबू, एक बात बताऊं? हाँ। यो दिया होगा ठाली हांडै है। ले। भाई, यो तेरा नाम ले सै, तू इसका नाम ले सै। भाई, कोथली पक्की दे के आओ छोरी की। कौन सी हद हो रही है थारे, नू बता दो, इसी कौन सी जज की नौकरी लाग रहे हो तुम? अच्छा, एक बात बताओ। हाँ। जब ना कोथली दी जाएगी तो छोरी कौन रखेंगे? ओहो, डट जा तू। थारले की ना हो ना तो कुकर सिर धर पर चढ़ा लिया है। साल में एक बार त्योहार आ सै, तेरी माँ की तो कोथली आ ली। यो तो मन्ने बेरा बाबू, साल में एक बार आवा है, साल में कोई बार दो बार त्योहार कोनी आंदा कोई। कौन सा दे के आओगा? जो दिया होगा। बोले। यो के बोलेगा बेटा, तू सै। बाबू, मन्ने बेरा सै। यो के बोलेगा? ठीक है, पाँच पैसे यो ले रहा कोनी। और मैं तो देख, एक बात बताऊं बाबू, देख, मैं बात सुण ले, मैं पूछूंगा उसने, जब वा कहेगी ना तो चला जाऊंगा। ओ, हम मर गए, बड़े बडेरे बैठे सां हम भी, उसते पूछेगा ये तो बनड़ा। तेरी बहू तो पूछेगा। शर्म तो बेच खाई होगी। हम कुछ नहीं रहे, तेरे माँ बाप रहे, जन्म दिया, परोस दिया, और जोड़ कर दिया, पढ़ा दिया, लिखा दिया, नौकरी लुआ दिया। बाबू, हमने थारा फर्ज तार दिया ना। हाँ। हाँ, तो बस तो, इब आगे घर वा चलाओगी। हम बस चलावेगी, मरे पाछे चला लियो तमे। अरे सुन ले मेरी बात, खड़ा हो ले। सारे पीसे हम दे, हाँ, सामान हम देन लाग रहे, तम के गोश्त चलाओगे? यो दिया होगा बड्डा सवेर तै। अरे तू भी घणा ना बोले। ऐसा है, यो दिया होगा। मन्ने तो आखिरी बात दे बता, जब वा कहेगी तो चला जाऊंगा, बस। चल पूछा भाई। ना, मैं पूछ ले। पूछ लूंगा मैं। पूछ ले भाई, हम के मैं नहीं, सारा सौदा बहू है। तन्ने भी पूछनी सै के बहू तै? पूछनी तो सै बाबू, देख, ये बड्डा ही बूझण लाग रहा, मैं क्यों नहीं पूछूं? देख, तू भी पूछ लिए। ये सिरे निकम्मे, ये दो जम्मे तन्ने, छोरी बढ़िया, और ये एक धेले के नहीं। आजा, मेरे कसूर काट दे सारा। बाबू, आगे। हाँ, बता। हाँ, बोलो स्याणा, के पूछो थे? बाबू न्यू कहा, कोथली दिया छोरी का। तो कोथली संदीप दिया होगा। या बात तो मैं कहूँ सूं, संदीप दिया होगा। अरे, यही बात है, तू ही बता देंदा, इसने बुला के और ले, बेरा तो था मन्ने इस बात का। माँ, मन्ने जिस बात बता दी ना, दिया कहेगी तो जाऊंगा। मर जाओ जाके। अरे यार, नाटगी तो। नाटगी तो होता है। नाटगी बाबू, मैं तो, हमारा कोनी टाइम है। कोथली कौन देण दे? ना, संदीप दिया होगा। अरे संदीप, ओ छोरा। हाँ बाबू। उरा। के बात है, के प्लान बना ली घर में? या बहू तो न्यू कह भाई, यो अशोक दिया, वो संदीप दिया होगा। कोथली कौन सा दे के आनी है? बड्डा दे के आओगा। बड्डा अशोक तो नाट गया, या बहू ने नटा दिया, या बहू नटण लारी रे। नाटगी, और दाऊ नाटगी, कोनी दे के आऊं। ठीक सै, जे घणा हेज पड़ता कदे संदीप कदे अशोक, म्हारे सर पर ढीमरा फोड़न लाग रे। दिया, जे घणी छाती पट दिया तो आया बुढ़ंगड़, देख्या ना, सब तो ठाली ना पड़े रहे। ए बहू, किमे मुंह तो सही बोल ले, जबान तो संभाल ले अपनी, के बोलण लाग रही तू? चुप चुपाली बैठी रहो बुढ़िया, घणी ना बोले। शाबाश बेटा, बहुत बढ़िया बोले है। तेरे माँ बाप ने बहुत सुथरी सिखा रखी है। डट जा स्याणा, इनका तो रोज का काम है, जा कर ले तेरा काम, कोई सही ना जाओ, किसी ने कौन कहंदी मैं तो। अगली बार दिया हुआ है बापू। ले, जा कर ले तेरा काम। हाँ, तो सब सही कह संदीप, एक आधे त्योहार की टाल भी हो जाएगा, जरूरी है। अच्छा। जाना। टाली ना हो जी, एक आधे त्योहार की। कमी के सै थारे घर में? सारा किमे होंदे होंदे भी करण लाग रहे हैं, फिर भी इनका नुई बनी जा है। ठीक सै, थारा इतना ही हो रहा है, दिया हो ये अपनी की, और हमने ना से दिया करो, बिना मतलब में। अरे माथे लागेंगे कोथली देन दे। बाबू, किते जाणा ही पड़ ज्या करे बाहर भीतर, किसे पे पीसे ना भी बने, एक आधी बार टाला भी हो जाएगी। टाला क्यों हो जाएगी? और? जोत में म्हारे के कमी है? 32 किल्ला का मालिक सूं एकला, समझ गया? कमी हो। इतने रुपये सैं, छोरी तै किम्मे दे दो सही। ना, वा कोनी बतांदे, ये कमी तो थारी नीत में हो रही है। हाँ, कमी सै नीत में। हाँ। खड़ा हो ले ना आड़ै, बैठे बैठे कितनी देर होगी भौंकण लाग रहा, जाणबूझ के खर्चा में पा देण लाग रहा सै, खड़े होके भीतर नै हो ले। ठीक सै, भले बात कर ले तू। वाह बहू, शाबाश, तू भी बहुत भले घरां की आगी। बात सुण बाबू, म्हारा जड़ को राखी, कोथली दो जेठ, बड्डा का को होया करै, म्हारा कोई एक कोनी। ये पीसे बता हम देवां सां, पीसे हम देंगे, थम दे तो आओ। बाबू बड़ला जागा, देखां हम कोन जावां, बड्डे नै भेज दो। माथा मारै, तन्नै बेरा तो है, कौन सी सुणनी है अपणी, जा कर ले तेरा काम। ठीक सै स्याणी, अपणा जिक्र था गाम में, बहुत बढ़िया, बस्या करदे। अर इन्नै इस बार इसे छोरे होगे अर इसे बहू होगी इनकी। कमी तो सारी छोरां में सै, इन बहुआं नै के दोष दे दिया? जे छोरे समझा के राखे तो ये मानना कोनी के? हाँ, छोरे के लिए बहू हो सै। हाँ, पर इनने ये तो इनका इशारा पे चल रहा है, ये कहै ना उड़ै बैठे, उड़ै कहै ना उड़ै मूतणा सै, उड़ै बैठ के मूतैं सैं ये। के बताऊं इनके लक्षण है। मैं तो इतना दिन बोली कोनी, मोकले नू कहेगी सासू कहे हमने। इब आगे के करां? करना के सै, आपां चालांगे, इनके जब भरोसे बैठे हां। नू कोन चालां। मेरी बात सुण, सारा जमीन नाम ना कराओ इनके। हाँ, वो जिक्रा और कर दे, जरा सा पानी लेके चढ़ जाएंगे ऊपर। हाँ। जमीन का तो जिक्रा ही ना कराई बेसियाना, ना इनके नाम करवाणी, ठीक सै ना? नू करो, तमी जाके कोथली वाला सामान ले आओ, सूटड़े घर नै भी सैं किमे एक आधा और ले आइयो, आपां चालांगे, बैठे रहण दो इन्नै। ठीक सै। मैं कर लूंगी मैं। कर ले किमे। बस यो ही काम है, हैं? तो क्या करूं? बढ़िया ओढ़ पहर के रहना चाहिए, सुथरी लागनी। हाँ, बढ़िया ओढ़ पहर के रहा कर तू, मैं भी नहीं सोचूं। अब तू किसा मरया मुंह कर रहा है? अच्छा, वो मरे सा मुंह करवाने वाली भी तू ही है। बता, मन्ने के कह दिया? उड़ै बाबू के साथ बोलना जरूरी था तन्नै? बोलण नै मन्ने सच्ची तो कही है, कोन जाणा तो कोन जाणा। यार, मन्ने तेरे ताहीं न्यू समझा के ले गया था भीतर, अक आराम तै बात कर लिए। आराम तै करी है जब। ना, अगर जे ये आराम तै बात हो ना, तो फिर रोला होने की कोई, मतलब, माड़ी सी कसर कोन रह रही। ये बोल ले ऐसा मेरा तो। तेरा बोलना ना, मैं एक खेस को हूँ, उनके बस की बात ना है। क्या थी? सारे ने खेणा पड़ेगा। महारानी, मैं तो खेण लाग रहा हूँ, अर मैं तो तू कहवे ना उस ढाल तो करण लाग रहा हूँ। फालतू बात मैं किमे कोन रहा, मन्ने कह दी ना, नहीं जाणा तो नहीं जाणा। अरे तो मैं कोनी जांदा। हाँ, तो बस नाट गया मैं, फाइनल कर दी। हाँ, कर दी तो ये कर आप दी। कर लेंगे जो किमे करना होगा। आप दे आवेंगे, जिसका ज्यादा उनकी घणी छाती पट है ना, आप दे आवेंगे। इसे देखे ना छोरी आले, कोई कद तू और पटाल भी तो कर सके, के जरूरी है? एक बात बता, तू कद जाओगी थारे गाँव? मैं तो जब भेजेगा जब चली जाऊंगी स्याणा। यार मैं कद नाट्या हूँ यार, जब भेजेगा। तो ठीक सै, कल जाए हम। ओहो, त्यारे बैठी है। ले, बता। हाँ। त्यार ने के है? मेरा कोन जी लागे, रहने दे। हाँ। तो फिर तम भी सेती चल लो। हाँ, मिल आओगे, बेरा ले आओगे। ससुराड़ में बटे हुआ अच्छा लगेगा, तम भी हाँ, तो चलो। कोई कोनी, आंदी जांदी छोरी आंदी जांदी सुथरी लाग्या करे आपका पीर में, ठीक है? सुन मेरी बात है, छोरी आंदी जांदी सुथरी लाग्या करे, बटे हुआ अच्छा ना लाग्या करे। दो दिन भी डट जाए ना उठे, तो भाईचारा वर्गा काम हो जाए। तो कोई दिक्कत कोनी, कोई कोनी बोलणिया जब मैं रही, तमने के डर सै बता? मन्ने तो डर यो है, कदे जिस तरह आड़ै इब करे है ना, नहीं कदे उठे करण लाग जा तू। ओड़े कोई कोनी बोला, ये तेरे घर के बिना मतलब में चोट हुआ दे मेरे। ना, सही बात, सही बात है तेरी। मेरा के सिर फिर है बता, मैं के पागल हूँ? यो कासण मांजण का के है? यो कासण मांजण का कोनी, बावला ही रह गया। तो के करण का है? स्याणा, यो मेकअप करण का, देखे नू लेके, नू मेकअप होगा इसते। फिर न्यू कह दे थोबड़ा मांजण का है। फिर तेरा थोबड़ा थोबड़ा मांजण का क्या हुआ सै बता? फिर तेरा थोबड़ा मेरे ताफड़ा में के फर्क है? ये भी बता, बेइज्जती भी इज्जत तक रहे हैं। ये इसे लिकड़े न्यू आँख्यां में घाल रहा है, ये लगे कोन किधर है? कहना लिपस्टिक सै या, छेड़ दे, तेरे उसका कोनी है, मतलब की चीज कोनी है। ल्यान दो रोटी ल्यान, या धर के खा लियो, किमे तो टेस्ट करीम सै। बावला बूवला हो गया के? ओहो, खाणी तो मन्ने चाहिए, 2 दिन पाछर चाहिए, 2 दिन पहले रोटी पे धर के खा ले। कोई बात सै या, क्रीम सै या। अच्छा, क्रीम है। हाँ। नहीं, सुन मेरी बात है, अगर जे तन्ने मार बाबू फेर कहा ने, तो नाट जिए दे, मेरे को नाट्या कोन जावे। हाँ। नाट गी मैं, चाहे एक बार को, चाहे 100 बार को, नहीं जाणा तो नहीं जाणा, अपणी तो जमा साफ टाल सै। संदीप चला जाएगा, संदीप की बहू चली जाएगी, आपां कोन जावें किते भी। ठीक है, और जे वे भी ना जाओ तो हमने ठेका कोनी, हमने ना सेधो, हम नहीं जावें। संदीप की बहू तो दिया हुई कोथली इसी इसी सुणा के, वो तो तेरे ते बेहतर क्यों रही है? हाँ। सही करी फिर, बढ़िया है। तो बूढ़ा बूढ़ी में सारा दिन पड़े ना रहे, खाट तोड़े जाए, चले जाएंगे वे। सही करे संदीप की बहू ने भी, उन्ने कौन सी गलत करी है? एक बात सै, बाबू अर माँ न्यू जमा न्यू ढूंगा ढूंगा लगाए बैठे रहे, मेरे को के तो बतला और के ना बतला, मेरे समझ तो वही तो कहूँ, सही कहे है स्याणा, जिब देखा जिब चोंच ता चोंच भिड़ाए रहे, एक घड़ी भी है, एक दूसरे ते न्यारा कोन पट्टे, कद्दे देख ले, सेती पावेंगे दोनों। अरे ठीक सै यार, पड़्या रहण दे ना। ठीक है, अरे तूने बता, रोटी राटी बना ली थी कितने? रोटी तो मैं बना ल्याऊंगी बे, क्या सब्जी बनानी है? यार, के सब्जी बनाओगी? टिंडे बना लेंदी। बता, टिंडे। 2 बज रहे हैं यार, इब लग तन्ने रोटी कोन बनाई यार? रोटी फिर मैं थोड़ा सा मेकअप करूँ थी, तैयार हूँ थी। ये थोड़ा सा मेकअप है? थोड़ा है स्याणा यो। डेढ़ डेढ़ हाथ से डारा रखा है मुंह पर के। मैं बताऊं के? तू ना मेकअप करे ना, जी मन्ने घणी सुथरी लागे है। सच्ची को है? ओहो, ले गुड्डू सा, चलो खाणा बना ले। ठीक सै, हाँ, आ जा। हाँ। क्या कर रही सै? के कर रही हूँ? सर में दर्द हो रहा सुबेरे का, चाय की घूंट बना के पीण लाग रही थी। सर में दर्द है? हाँ। बना ली बे? बना ली। पी ली? पीण के तो हम दो सो। के बात होगी? बात का तो तन्ने बेरा सै, बूढ़ा बूढ़ड़ी सुबेरे के सर में दर्द कर रख्या सै इनने। अच्छा, माँ बाप उन सा दे के आई सै? उन देंगे कान तो मेरा सर में दर्द हो रहा सै, उनका नाम फेर लेण लग रहा सै, उन्हें चाह दिया ही के। तो चाह तो पानी तो दिया भरे। ना, मैं नहीं दे के आऊं किसे ने चाह पानी। और मेरी बात सुन। हाँ। ते वो तड़के सुबेरे वो बुढ़ंगड़ और वो बुढ़ड़ी के करण लाग रही थी। अब छोरी की कोथली पुचा के आनी सै, बात सुन ले उन्होंने मेरी। कोथली पुचा के आओ बड़ला, पूनम और अपना पुचाया, मन्ने ठेका को ले रख्या। तो मन्ने बड़ला तो कह दी थी उसते। सही करया। बाबू ने ही बुलाया था मैं। अच्छा। अक बोला भाई कोथली में का यो दिया होगा बड्डम बड्डा पे ही। हाँ, सही सै, हमने को ठेका को ले रख्या। सुबेरे मैं भी कह के आई थी बाबू थी, और वा माँ भी उड़े सुणे थी। माँ हमने कोई मतलब कोनी, कोथली काथली ते बड्डा का को आकर बड्डा दे के आओ। अच्छा, बाबू की मैं कहा था कि मैं और ना, और मेरी बात फालतू बात कोनी, बाबू तो सुबेरे मैं सुना आई थी, बाबू ने अच्छी अच्छी सुना के आई थी मैं, इससे बात को पर। ठीक करया, तो हाँ। काटेगी गेड़। तो म्हारा लायक कोनी है ना इस बात की कोथली देण की। न्यू आते आऊं। हाँ। अपने। ठीक है। अरे मेरी बात सुन, सर में दर्द हो रहा है, देख सुबेरे कर चा की घूंट बना के पी लूं सूं मैं एक बार। पी ले, मैं भी मेरे खातिर भी ले आई। ठीक सै। आई क्या कर सुनीता ये? बेबे, चा की घूंट बना के पीऊं थी। एक तो इब 2 मिनट पहले इब गया सै, इब ऊपर तो तू आ गई। सुना इब, के कहना चाहो सै? तो फिर आराम ते भी बोल ले, इतनी छो में क्यों बोल रहा है? आराम ते बोलूं सूं बेबे। सुनाना तो न्यू था, मैंने को दे, वो कोथली तो हम कोन दिया हो के? कोथली हम दियावां? और? क्यों बेबे, हम क्यों दियावां? थारे कौन से धरती माथ पे करे हैं, तम दियाओ। अरे थारे के दिक्कत सै भाई, दिक्कत देखाण में? बात सुन बेबे, हम कोथली कोन दे के आवां। सुबेरे बाबू ती कह दी थी, हम कोथली नहीं दे के आवां तो नहीं दे के आवां। ए, तम फिर भी लाडला हो, माँ का अर बापू का। लाडले सां? हाँ। म्हारा कोई लागबाजी कोनी। बात सुन बेबे, आज उरे सां, तड़का हम तो मेरे खसम ने लेके और किते रहण लग जाएंगी। मन्ने कोई मतलब कोनी इस बात का। हाँ, न्यारे हो जावांगे। मैं चुन कर लिया रहा है, कदे उड़े ही, कदे उड़े ही। हाँ। हम तो टिक्को ही कोनी करने। म्हारे कोथली काथली की लायक कोनी। ए, फिर भी तो हम छोटा हो, बड्डे ने काम कोन बताया करे। मेरी बात सुन बेबे, दे के आनी सै तो दियाओ, और नहीं दे के आनी सै तो बस टाल कर दो। भाई, मैं हम तो कोन जावां, अपना तो कति साफ जवाब है, चाहे किम्मे हो जाओ। हाँ, तो या बात बाबू का अगर माँ का कर। मेरी सुन ले बात भाई, मैंने बाबू ते भी कह दी, माँ ते भी कह दी, म्हारा देखा हुआ ठुस्सा, मैं तो कोथली नहीं ना, कोथला बचाऊंगी। मेरी बात सुन पूनम। हाँ। देख, देंगे तो दे देंगे, अपने दोनों का कोई दिक्कत कोनी, लागबाजी कोनी। बिल्कुल। आप ही तो दुरानी जिठानी वो लड़न लाग रही सां, दुरानी जिठानी के सां, बाण बाण सां, आप ही तो के बाण बाण सां। खामखाम लड़न लाग रही सां। दियांगे। हाँ, सही बात सै। सारा दिन पड़े नहीं रहे ठाली। और के अपना आप दियांगे। खामखाई लड़ाई कोनी बेकाम ने। आपे तो फिर भी, आपे तो रहना है, बूढ़ा बूढ़ी का केस है। ये तो तो बहुत अच्छी लग गई। 5-7 साल केस है, तो ये मर जाएंगे, आप इकट्ठा रहना, दुरानी जिठानी है ना, और के बाण बाण के ढाल रहना सै। हाँ, कद मरेंगे। और कत्ती जमा सारा दिन नू नू बतलाया जावे। नू नू। और इनके तो जोड़ा ही कोन पाटदा, दोनों कट्ठे बैठे रह सैं। पता इनके दिन है के बतलाण के, हमारे दिन सैं। दिन हम जा। एक्शन। सही कहा पूनम, बूढ़ा बूढ़ी का आगे तो आपणी न्यू दिखाणी सै, अक हम दोनों दुरानी जिठानी की लड़ाई माच रही सै, लेकिन फिर भी आप तो दुरानी जिठानी बाण बाण तो सां। एक काम करांगे, 16-16 किल्ले बांट लेंगे दोनों बार। हाँ बेबे, या किल्ले वाली बात तो मैं भूले रही थी। तू तो जमा स्याणी है मेरी लाडो, तू तो जमा स्याणी पड़ी। 5-7 साल और जीवेंगे, पाछे ये अपने थ्याणे सै। फिर 5-7 साल किसके? हाँ। आपां इन्हें 2 साल भी कोनी टपाण देवां बावली। सही बात सै। ना तो देणी कोथली तन्ने और ना देणी कोथली मन्ने। हाँ, कोन देवे। बस 32 किल्ले सै, 16 किल्ले ले ली तू, 16 ले लूंगी मैं। इतना लाड है बुड्ढा बुड्ढी ना, मन्ने लगा मैं तो मरे भी इकट्ठे। मर। दोनों की। बोली, कट्ठे बैठे रहे जमा कती धोरै। दोनों कती चोंच चोंच भिड़ा। और हम दोनों बैठ जाओ कट्ठे भीतर, इनका दोनों का बुड्ढा बुड्ढी का आग लाग जा। क्या कर रहे हैं? हाँ। बहू के कर रहा है, सुनीता के कर रहा है, पूनम के कर रहा है, संदीप कित सै, हाँ। कित सै? सही बात सै। चल। चल ठीक सै, आपां लड़ाई कोन मचावां। कोई ना। अरे एक कप चाय मेरे खातिर भी बना ले। हाँ, बना ले आओगी ना? जरूर बना के ले, बना के ले आई। लिया। स्याणी, ये कोथली जरूर पूछा, कुकरे कुकर करके ना सारी बातां की मौज रही अपने घर ना, और कोथली नहीं दे सकते। दो छोरे रहे, दो बहू रही, और साल में एक त्योहार आवे, और इस त्योहार पर पूछा कौन सा? ये दो बहू सै, जिबे तो सारा बिघन हो रहा है। इन बहुआं ने तो बिघन का बीज बो राख्या है, हैं? वाही बात सै स्याणा, घर का लोह खोटा होने तो लुहार ने दोष कोन दिया करे। जे ये बेटे कहण में हुआ है, तो इन बहुआं की के औकात सै जो इतनी बोल जाइए? या बेइज्जती सै, तू मान इस बात ने। तो बेइज्जती मन्ने भी तो दिखे सै, नू बता रोण तै पार पड़ेगी? जे रोण तै सारी समस्या का समाधान होंदा, मैं और गेली बैठ के रो ल्यूं थारे। फिर इब कुकर बनेगी? ले देखांगे कुकर के करना है, इबे तो पड़या सै टाइम, किमे न किमे तो ऊपर वाला रास्ता काटेगा, किमे तो सोचांगे। कोथली तो पहुंचावांगे छोरी की, ना चिंता करो तम। उस छोरी की दुरानी जिठानी, सासू सुसरे बोली मारेंगे। दाऊ, दुरानी जिठानी हम तो मौका ही चाहवां हैं, वे कुकर हम सुनावां। इस बात का मन्ने भी बेरा सै स्याणा, पर कोई इलाज तो कोनी मेरे धोरै। फिर वापिस चलां? देखांगे, ले किमे तो करांगे, आपां चालां कुकर के करनी है। बाबू, के मीटिंग बना रहे हो? के मीटिंग बनानी थी बेटा, बात वाई, वो पहुंचाए हो तेरे बेबे की कोथली, क्यों शर्मिंदा करो हमने तमी? हे भगवान भाई, जब कोई न्यू सोचा 2 मिनट धोरै बैठ जा, तो थारे कोथला गड़्या रहे सै। अशोक, बेटा, स्याणी बात सै, या कोथली दे आओ जाके न, लोग बोलण नहीं देंगे। लोग देखूंगा, ध्यान कुण के कहेगा, इन लोगां ने देखूंगा मैं। सारे कहेंगे, थारी सारी बातां की ठाट सै, अच्छा तू नौकरी लाग रहा, अच्छा तेरा छोटा भाई लाग रहा, और थम कोथली नहीं दे सकते, बेशरम पड़ा के पकड़ रखा थमने तो। और नौकरी उस बेबे ताईं खुआ दे सारी, ठीक है? बेबे खेल तो रहे, कोनी माननी। अरे, ये वाया आया था यार, के हद होगी? फिर जाओ, कोथली तमी देने की जी मैं तेरे भी। बन्नो का पल्ला पकड़ ले तम जाके, ले जा इसने। ना बैठा करो, खड़े हो ले अड़े तै। क्यों म्हारी बिरान माटी करवाण लाग रहा तू? कै दिन हो गए कलह मचा रखी घर में, ले जा। कोथली दे के दे ना तम। अरे ओ। सै, हमने कोन कही तेरे खसम ताईं किमे भी। आपे आके बैठे ही गए हो। घणे बोलने की जरूरत नहीं है। जा रे छोरा, खड़ा हो जा। इस घर में भी नहीं बड़ूं के माँ? तो बाहर घर ना बैठा कर, घर में बड़ूं के ना बड़ूं, जबान ना चला सामी। किमे ना के सिर पे चढ़ रहा है। वो बैठ लड़ के। जा रे पान का गुलाम, बिक जा, जा। राम तो कोनी बोल सको। या बात सै, थारे तो सीळे माथे तो कोई बात है कोन करनी हमने। जा ना तू खड़ा हो ले, सीळे माथे बात करना अरे सारी देर हमने। रही बात नौकरी की बाबू, नौकरी के छोरी खातर थोड़ी नौकरी लाग रहे हैं। ए भाई, हम कोन मांगते किमे, अभी तुम्हारे हाथ गोडे चलने सैं, किमे 32 के हैं, बेरा सै कितने? फिर तो करन तो लाग रहे हैं, 32 किलो खान लाग रहा है सारा किमे। यो भी देंगे झटका। 32 किलो। हाँ। तो हम क्या मांगो 32 किलो? ओले तू खड़ा के करके मानेगा? जा रे, खड़े हो। बेशर्मा ने शर्म तो सै कोनी। किला म्हारा जा, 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 हाँ। हाँ, जा, जा, जा। थारा किला, जड़े कमांदे ने जोर आया था, बड़ी औखी कमाई करके बनाए थे किले। के करे स्याणा? आग धरूं सूं, और के करूं था? बात भी सही है, मैं तो ना इस घर में जी भी नहीं लागदा, खड़े नहीं कोनी आवड़दा। स्याणी, के करां बता? करना के सै, सोच ली मन्ने, आपां ही दे के आवांगे। इनके भरोसे तो जा ली कोथली, उस छोरी ने ताने मार मार के पागल कर देंगे। आप ही अच्छे लागेंगे। अच्छा लागे माड़ा लागे, देख ताने सुणन तै तो अच्छा आपां ही दे आवांगे। चल आज चलांगे। ए, मेरी बात सुन, मेरे एक बात और समझ में आएगी। और थारे आली भी बता दो। ये 32 के 32 किल्ले गौशाला का नाम करावांगे। गौशाला में? हाँ, इनने नहीं दिया पत्थर भी। या बात ठीक कही स्याणा, आज ये काम करन लाग रहे हैं, कड़े आपां ने रोटी देंगे ये। हाँ। तो छोरी की कोथली पहुंचाण जोगे तो सै कोनी। बस या सही बात सै। ठीक सै स्याणा, धर दे इसने तो, घणी ए पी लिया तो, पाछे पी लिए, इबे चालांगे, आजा। चल। एक चाला हो गया पूनम। ए, के हो गया? किसी भाजी आवे है? जो कोथली के ऊपर जो रोज रासा छिड़ रहा था ना घर में। अच्छा। जो बुड्ढा बुड्ढी रोज रासा छेड़ रहे थे। हाँ। इब कोथली लेके चालण लाग रहे सै। और एक बात और सुन के आई सूं मैं। के सुन आई? जो 32 किल्ले, जो अपनी दोनों बाहण बतलावां थी ना, 16 तू ले ली, 16 मैं ले लूंगी। हाँ। वो जाण की तैयारी कर रहे सैं, बुड्ढा बुड्ढी न्यू कहण लाग रहे सैं, जो 32 किल्ले सैं ना, वो सारे गौशाला में देवांगे। हैं? हाँ। न्यू क्यूकर? न्यू बात चल रही सै, एक काम कर। हाँ। कोथली की तो देखी जागी, कोथली तो दोनों बाहण रल मिल के दे भी देंगी। बुड्ढा बुड्ढी का जाके पायां तो माड़ी बन जाएगी। हाँ, बर्बाद हो जावांगे। चलेगी तो फिर आपां क्या कह सकेंगे? बर्बाद हो जावांगे। खावें के बावली। सही बात सै, ये भी एक काम कर। दोनों बाहण बुड्ढा बुड्ढी के उनके पां पकड़ ल्यां सां। चल ठीक है, हाँ, मना ल्यां, मना ल्यां सां। आजा, आजा, आजा। चल स्याणा, घणी बाट देख ली इनकी तो। हाँ, देख ली बाट, अपन देनी पड़ी कोथली तो। बेटी अपनी सै, इनका के लागे है? ये दिखावा चमत्कार। रुक, चल, रुकी, रुकी, ले। ये कोथली दे क्या बेबे? ना कोई वो वाली बात ना के। बात हो रही है। ए, ना तो आप ना हमने जाण दे। कोई ना। नाम जी। मेरी बात सुन ना, कोथली हम दे आवांगे जाके, हमने कोनी जाणा कोथली देण। हाँ। के बात होगी बेबे? इसी के बात होगी? बाबू, कोथली हम दे आवांगे आपे। कोई बात ना। ना, तम क्या कष्ट लियो हो, हम आपे देवांगे, बेटी म्हारी सै। हमने जाम राखी, हम थारे के बिगड़े है? ना, म्हारी भी तो किमें लागे है। अरे सुन तो ल्यो, अगर तार राखी है। क्यूकर तार राखी है? बाबू, के बात सै? बात या है भाई, कोथली देण हम, तेरी माँ, हम दोनों जावां। फिर अच्छी बात सै, फिर दे आओ। और तो ये रोकण लाग रही है। रोकण लाग रही, हम देवांगे। ना स्याणा, हम दे आवांगे कोथली। आप दे आओ। तू और बड़ी कद बात होगी, तू कोथली दे आओगी? ना दे आवांगे आपां। तो मेरी बात सुनो, देख नणंद म्हारी भी सै, कोथली हम दे के आवांगे। अच्छा। हाँ। यो सूरज कौन सी साइड तक निकल गया? माँ बाप बूढ़ा हो गया, सारी उम्र करे जाएंगे, बता, इन पर वही बात चले जाना, दुखी होंगे, बसा में धक्के खाएंगे। स्याणा, न्यू तो कोनी बदलना लिए। बाबू, जाओ तम, जो कोथली दे के आना दे आओ और जो मान्या करो स्याणा, ना तो बाबू का मोटरसाइकिल चल रहा है। किमे बात भी होगी, जाण लाग रहा, तू मन्ने नाटै थी। ना, बात की सै भाई? हम क्या बता रहे थी? ना, ये संदीप भी है भाई मेरा। हाँ। चे तो आप और सुनीता दे आओगे, नहीं हम दे आओगे। अरे डट जाओ, डट जाओ, डट लियो साथ में। बात तो ये समझ में आई मेरे स्याणा। कौन सी? जो आपां किल्ले नाम करवाण की कोन कहते गौशाला में। हाँ। दोनों का लग गया मन्ने यो। वाह, समझ में आएगी इनके। बाबू, किल्ले नाम गौशाला में करवाओ। गौशाला में, 32 के 32 है। करवा दो, करवा दो, सही। स्याणा, मजाक कोन्या, सीरियस है। ये बात जाओ। मजाक में लेके चल रहा है, सब बात में। समझे कोनी बात ने। चल, चल, बैग ले, उठा ले अपना, चल। ना, ना, आपां के खावांगे? बाबू के माँ के पैर पकड़ ले। बाबू, कोई बात नहीं। चलो भाई। ना, एक बात बता मन्ने। बाबू, ए, देख, मैं तो न्यू कहा था, मेरे तो देसी वाक्य है, उसे डाल। बाबू, मैं दे आऊंगा, मैं छोटा सूं। ना, मैं दे आऊंगा। कोई बात नहीं, मैं दे आऊंगा बाबू। कोई बात। ना, बाबू, देखो, मैं दे आऊंगा बाबू। चलो भाई, सुबह का भूल्या शाम नै आज्या, मतना समझो खोया। जगदीश चंद्र कह, जो कुछ हुआ ईश्वर म्हारा रुखाळा। देख जा स्याणा, हाँ। एक तन्ने बेरा है के किल्ला खातर करण लाग रे, के भरोसा है इनका? ना, मैं दे आऊंगा, मैं दे आऊंगा। ना, ना, माँ। माँ, बात सुन, कोथली हमें दे के आवांगे यार, वह 32 के 32 किल्ले है ना, बाबू के नाम रहेंगे। हाँ, सही बात है। हमने कोन चाहिए, हम कोथली हमें आपे दे आवांगे म्हारी नणंद की। समझ में आ गई के थारे? बताऊं, समझ में आ गई। सही समझ में आ गई। जमा। जमा धर्मी लागी के? हाँ, जमा। इब भी सोच लो, काल ने फिर तम न्यू कहो ना, म्हारे तो कोनी बस की बात है। माँ, माँ सा इसकी मान्या करदा, अरे इसकी ना एक नहीं मानू। डट जा। एक आ रे। बाबू। माँ, म्हारी तो समझ में आ गई। मेरा पट गया, बाण की चीज हो सै। बाबू, मैं चल्या जाऊंगा, देखे। तम न्यू सोचो, आ गई समझ में? आ गई बाबू। थारी कोथली कोनी आई है, किसा लग गया तमने? दे, इनके सिखा मत चल्या कर दियो। ए, डट जा। इनके सिखा मत चल्या ना, गलती होगी, संदीप है, ना मारे। बाबू, ना, देख हम, देख हम इस तरह का, सुनीता, अरे पैर पकड़ ले। ये किल्ले देख के करा है, बाकी इनका कोई मतलब कोनी। जो बात है, जो न्यू नहीं कह रहे हैं, जै मी तै धरती धापी हो, तो भाण तै भाई धाप्या हो। और ये तो एक बात बताऊं कि म्हारा तो जमीन पर रोळा था, और 32 किल्ले सै, और जिसके तो जमीन नहीं है, जब उस भाण की फिर कोथली जाए कोनी है भाई। अगर जो उस भाण की कोथली नहीं जाए ना, तो फिर डूब के मरण का काम है भाई। और म्हारी जो ये पूनम हुड्डा जी हैं, बहुत अच्छे कलाकार हैं, ये बताऊंगी दो बात। राम राम दोस्तों, मैं आप सभी को बताना चाहती हूँ कि जैसे हमने किया अपनी ननद के साथ, कोई भी ना करो। और अपनी ननद का तीज पे त्योहार पे छोरियां का लिया दिया तो धन कोन घट्या करे, बढ़्या करे। छोरियां का लिया दिया आगे आया करे, ठीक है जी। और सारे है ना जी, आप अपनी छोरियां ने तीज पे त्योहार पे हरेक बाहण न्यू मी की ढाल बाट देखा आपके भाई की, कि मेरा भाई कद आवैगा, कद आवैगा। तो सामण हो चाहे दिवाली का सीधा, चाहे कोई भी हो, हर त्योहार पे अपनी बाहण के अपना खुशी खुशी पहुंचो और सारे ने त्योहार बढ़िया ढाल हो, चाहे रक्षाबंधन हो, चाहे कोई भी हो। हर किसी स्टोरी में बेकार दिक्कत नहीं सी है ना यार, बहुत नरम दिल की है भाई। हाँ। धन्यवाद। जय हरियाणा। जय हरियाणा, जय हरियाणवी। क्या बात है बाबू।